जीवन में आने वाली समस्त प्रकार की बाधाओं को दूर करने के लिए भैरव आराधना का बहुत महत्व है। खास तौर पर भैरव अष्टमी के दिन या किसी भी शनिवार को श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनाम स्तोत्र का पाठ करें। निश्चित ही आपके सारे कार्य सफल और सार्थक हो जाएंगे। साथ ही आप अपने व्यापार, व्यवसाय और जीवन में आने वाली समस्या, विघ्न, बाधा, शत्रु, कोर्ट कचहरी और मुकदमे में पूर्ण सफलता प्राप्त करेंगे। यह बटुक भैरव स्तोत्र 52 भैरव का स्वरूप है, जैसे काल भैरव, कापली भैरव, चंड भैरव, रुरु भैरव, भीषण भैरव, उन्मत्त भैरव, क्रोध भैरव, बटुक भैरव आदि। यह बहुत ही शक्तिशाली बटुक भैरव स्तोत्र है। इस स्तोत्र का पाठ करने से आप पूरी तरह से सुरक्षित हो जाते हैं। आपके ऊपर किसी भी प्रकार का कोई भी तंत्र प्रयोग, इल्म, मुठ, नकारात्मक ऊर्जा का प्रभाव नहीं होता, क्योंकि आपकी रक्षा 52 भैरव करते हैं। भैरव ध्यान वंदे बालं स्फटिकसदृशं कुन्तलोल्लासिवक्त्रं दिव्याकल्पैर्नवमणिमयैः किङ्किणीनूपुराढ्यैः दीप्ताकारं विशदवदनं सुप्रसन्नं त्रिनेत्रं हस्ताब्जाभ्यां बटुकमनिशं शूलदण्डो दधानम्। बटुक भैरव स्तोत्रः। ओं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रदः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसाशी खर्पराशी स्मरान्तकृत् रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदः सिद्धिसेवितः कंकालः कालशमनः कलाकाष्ठा तनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कंकाली धूम्रलोचनः अभिरुर्भैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभागवान् नागहारो नागकेशो व्योमकेशः कपालभृत् कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिनेत्रोज्ज्वलन्नेत्रस्त्री शिखी च त्रिलोकभृत् त्रिवृत्ततनयोडिम्बः शान्तः शान्तजनप्रिय बटुको बटुवेशश्च खट्वाङ्गवरधारकः भूताध्यक्षः पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शौरिर्हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखीसखः भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कपालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भणो मोहनः स्तम्भी मारणः क्षोभणस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्य देहः मुण्डविभूषणः बलिभुग्नाथो बालो बालपराक्रम सर्वापत्तारणो दुर्गो दुष्टभूतनिषेवितः कामी कलानिधिकान्तः कामिनीवशकृद्वशी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधीमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुः विष्णुरितीवहि फलश्रुतिः अष्टोत्तरशतं नाम्नां भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्य सर्वकामदं य इदं पठते स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन्न च भूतभयं तथा न शत्रुभ्यो भयं किञ्चित् प्राप्नुयान्मानवः क्वचित् पातकेभ्यो भयं नैव पठेत् स्तोत्रमतः सुधीः मारीभये राजभये तथा चौराग्निजे भये औत्पातिके भये चैव तथा दुःस्वप्नजभये बन्धने च महाघोरे पठेत् स्तोत्रमनन्यधीः सर्वं प्रशममायाति भयं भैरवकीर्तनात् क्षमा प्रार्थनाः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां कर्म न जानामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर मया यत् पूजितं देव परिपूर्णं तदस्तु मे।